जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। एक बार फिर से एक नया ब्लॉग में आप मन के स्वागत हे। मैं आप मन के सिम्मी जंघेल। आशा करथों आप मन मस्त हो, स्वस्थ हो संगवारी हो। अउ महूँ अच्छा हों। अउ ये मोर हस्बैंड आज पता नहीं काय कि संगवारी हो, देख सकथो, फिर हंसी मजाक एकदम मस्त कॉमेडी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। एक बार मैं आपके साथ फिर से जुड़ा हूँ। पहले बैठो आप, बैठो ना, का बताए, बैठ, बैठ, बैठ। कुछ बोलना चाहते संगवारी हो? बिल्कुल, इस आसन देने के लिए बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत शुक्रिया। हाँ, त मैं सरोज तोला एक ठो कहानी सुनात हों, ठीक है? हाँ, बता। एक ठो शहर में ना दू ठन राजा रहिसे अउ दू ठन रानी रहिसे। हाँ, ता ठीक। अउ दोनों झिन कुकरी खाए बर अतका लड़ई करे ते हद से ज्यादा। अउ एक झन ला कुकरा मिल गे, त कुकरा ल मैं खाहूँ, कुकरा ल मैं खाहूँ। अउ कुकरा का चीज ला ज्यादा पसंद करे जानथस? ओकर मुड़ी के जितने ला। नहीं, टंगरी ला, टंगरी ला। त एक ठन कुकरा हे, है ना? त एक शहर में दू ठन राजा अउ दू ठन रानी रहिसे। हाँ। त कैसे ढंग के बांटही तेला बता। काला? एक शहर में दू ठन रानी हे, हाँ। अउ दू ठन राजा हे, हाँ। अउ एक ठन कुकरा मिले हे, हाँ। अउ दोनों झिन ला टंगरी पसंद हे, सबो राजा रानी मन ला। त कैसे ढंग के वो टंगरी ल बांटही, चल बता। रुक, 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 दिमाग लगात हे संगवारी हो। अउ आप मन कमेंट में बताहू, आप मन ला, मतलब, वो रही त का ओकर आंसर ला मैं बताहूँ, मैं बताहूँ। नहीं, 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 संगवारी हो, आप मन कमेंट में बताहू कि नहीं, नहीं। नहीं, नहीं जी, कमेंट में बताहू। नहीं, मैं बताहूँ, इससे सीरियसली होके बतात हों, बहुत बड़े तब मैं बताहूँ, का रे, मैं जान रहा। हाँ। त दू ठन टंगरी ल कैसे बांटना है ना? अउ दू राजा, दू रानी है। हाँ। त एक ठन रानी अउ राजा ल एक ठन टंगरी दी, अउ एक ठन रानी राजा ल एक ठन टंगरी दी। हाँ, ये तेकर सेती मोर वाइफ बने हस। इससे क्या होता है पता है संगवारी हो? इससे ना प्रेम बढ़ता है, प्रेम होता है। ये जबरदस्त कहानी, आप लोगों को अपने अपने पत्नी को इसी प्रकार रहना चाहिए। एक दूसरा से ना मुलाकात करना चाहिए, एक दूसरा से अच्छा से बात करना चाहिए और रहना चाहिए। मोर कहानी पुर गे, दार भात चुर गे, और अब प्रार्थना का टाइम हो चुका है। संझा टाइम। हाँ, सांझ हो गे संगवारी हो, देख ना, जय जो बने रहो, फिर आज संगवारी हो, फिर का की थी। अबे जानस तोला कुर्सी देथों, बैठ। मैं इच्छा बैठो जी। आप मन बैठो जी। हाँ, मैं बैठो, लेकिन थोड़ा कैमरा ला ऐसे करना, कैमरामैन से बोल कुछ ऐसे करने के लिए। कैमरामैन, फोकस करो। फोकस करो। अरे, आप मन तो नहीं दिखा नहीं दिखा तो कैमरा ला ऐसे करे बोलना यार। नहीं जी, उठ जा जी, प्रार्थना करने हैं। चल, आपको दादी के साथ मुलाकात कराते हैं, दादी के साथ कुछ गोठ बात करते हैं पुराना इसी ब्लॉग में। चले। देख सकते हो, हमर घर में दिया जले के टाइम हो गे, मम्मी दिया जलाथे। अउ दीदी, ये का चीज ला काटत जी, अउ खुशू बैठे। दिया जला संगवारी देख सकते हो, मोर बेटी अउ मोर बहिनी बैठी हे। काय काटत हो? पाइनएप्पल हे का दीदी? संगवारी हो, पाइनएप्पल। खुशू, इधर देख, लाइट गोल संगवारी हो, सांझ के बेरा हो गे। मोर देखिए, मैं पाइनएप्पल खा रहा हूँ। और ये पीछे हमारा घर है, चिरो बोरो घर है भैया। देखो, कोई कमैया धमैया नहीं है, नौकर बरोबर कमाथों, का करबे, त वो बेरोजगारी हों। अब ये मोर पाइनएप्पल खिलात हे, इतना काम करे हों, देख, थोड़ा बहुत साफ सुथरा दिखत हे। हाँ, ये दे, बुला दाई, कुर्सी ला दाई बार। तो हम दाई संग मिलथन फिर। तो दाई, रात हो गे संगवारी हो, लाइन नहीं है। लाइन नहीं है। त पुराना जमाना में जे कभू गाड़ी चघे, दुनी चघे। काला खात हस? ए, पाइनएप्पल, ते पहले मैं पूछा, चल बता। पुराना जमाना में ते गाड़ी से, एकाठन गाड़ी, कार, मोटरसाइकिल, फटफटी में चढ़े, धुनी चढ़े? सब ला चढ़े। सब चढ़ गए? हाँ। हाथी घोड़ा ऊपर, सब ऊपर? हाथी घोड़ा पर नहीं चढ़े। हाथी घोड़ा पर नहीं चढ़े? ये नागपुर गए। हाँ। एक महीना रह का, सुन। हाँ, हाँ। छोटे से ब्लॉग रहिसे, तो बहुत दिन में वीडियो बनाओ संगवारी हो। अउ का बोलथे कि हमर यहाँ मोर बेटी ना अतलंग करथे, ओकर सेती मैं वीडियो बना नहीं पाऊँ। तो आप मन ला मोर वीडियो पसंद आइस होही तो लाइक, शेयर, कमेंट कर दू संगवारी हो। अउ जो नया हो मोर चैनल पे, वो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू। अउ तब तक के लिए जी जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। एक बार फिर ब्लॉग में स्वागत है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर अनुवाद संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। बाद में लइका घलो कहता ना, अरे संगवारी हो। जय जय श्री राम, जय जय श्री राम। प्रार्थना, प्रार्थना। प्रार्थना करते हैं। जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। पंजाब सिंध गुजरात मराठा, द्राविड़ उत्कल बंगा। हो गया, वाह, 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 वाह। विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जल।